ए सिंधु, ही चरिया छो नथा समझन त तूं रुगो दरियाह नाहीं, असांजो देवता आहीं, धरतीअ जो बयान आहीं, तारीख़ ऐं तहज़ीब जो ओहञाण आहीं, असां लाइ तख़्त ऐं ताज आहीं। ही कायर छो नथा समझन त असां दरिया पिंथी माण्हुनि जे रगुनि में रत बदिरां ए सिंधु तुंहिंजो पाणी गर्दिश कंदो आहे। तुंहिंजे किनारनि ते बीही असां बासूं बासींदा आहियूं, दुआऊं पिनंदा आहियूं, तो ते गुलनि जी वर्खा कंदा आहियूं। हिननि चरियनि खे कहिड़ी ख़बर त असां महबूबनि खे पोइ ऐं धरतीअ खे अवल रखंदा आहियूं। पंहिंजे अखियुनि में आयल लुड़कनि ऐं माक फुड़नि खां वधीक तुंहिंजी पवित्रता जा पूॼारी आहियूं, तुंहिंजी पवित्रता जा पूॼारी आहियूं, तुंहिंजी पवित्रता जा पूॼारी आहियूं।